ब्रांड न्यू अपोलो टायर बेस्ट बेस्ट वाली वीडियो शेयर करो भाई जाते देखिए देखो किला आवाज हो रहा है देखता वाला आपने कैमरा वो गुलो किसी এটা রশি গাইটা রে মুখে পিটান গাইটা আমি সিরি লিছি দেখো লাগাল বাবা দাদা আমছো ও বেটা মাটি গেছিল রে তাইয়া বহুত খুশি করা আমার লাগাল ভাইবা লাগি আর লাগাল বাবা দাদা রে এটা ভিডিও আর বাইরে লয় না এটা বেসরা থাকলো brand new còn anh bây giờ vừa bắn thằng đi vào đây नया टायर साइड का डाल ची जगह लो भाइयों फॉलो शेयर लाइक कमेंट वीडियो बेस्ट पर शेयर और माइंड से हिंदी में बात करता है तो हिंदी नहीं चलता है अभी बंगाली